जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत। असम में आरएसएस और बीजेपी आदिवासी मन के सरना धर्म और क्रिश्चियन धर्म के दो भाग में बाटेक लगिन षड्यंत्र बनाए चुके हैं और ई षड्यंत्र के पहला रूप देवाते काजीरंगा के सांसद कामाख्या तासा। कामाख्या तासा अपन बटे से ई बात कहलक कि क्रिश्चियन धर्म जे मन माने ना, से मन सरना धर्म के नहीं माने ना, पूजा पाठ के नहीं माने ना, से लेकिन उमन एसटी पावे के योग्य न है। इकर द्वारा कामाख्या तासा तीन ठू पॉइंट में आघात करे शुरू कर। सबसे पहला तो असम के आदिवासी मन के सरना धर्मी और क्रिश्चियन धर्मी में बांटे के एक काम कर। दूसरा, आदिवासी मन के एसटी के लागिन जो आंदोलन कराते हैं, सेके दबाए के काम कराते हैं, ताकि ये एसटी के जो आंदोलन है, से नरम पड़ जाए, छोड़ाई जाए। और तीसरा, कुछ ही महीने पहले असम में आदिवासी मन के पार्टी जय भारत पार्टी जे निकल है, सेकर जे लोकप्रियता आदिवासी मन के बीच में जिस प्रकार से बढ़ है, सेके देख के वो ई जय भारत पार्टी के दबाए लगे, ओकर लोकप्रियता कमती करे लगे, ई भाषण के कहलक। और ई भाषण के कहवालक आरएसएस और बीजेपी वाला ब्राह्मण मन। और कामाख्या तासा आरएसएस तथा बीजेपी के एजेंट है। सांसद कामाख्या तासा आदिवासी मन के बीच में फूट पड़े के कोशिश करा थे, ताकि आदिवासी मन सरना धर्मी और क्रिश्चियन धर्मी के अलग अलग गुट में बटाए जाओ और एक दूसरा के संगे लड़ाई करते रहो। इकर से असम के आदिवासी मन के जे एसटी के मांग है, से बिल्कुल दुर्बल हो जाए। उमन मांग करे के जे आंदोलन करात हैं, से आंदोलन बिल्कुल नरम पड़ जाए। नरम एकला नहीं, उस शायद हमेशा के लगिन खत्म हो जाए। क्यों एसटी के मांग नहीं कर मैं। दूसरा होलक क्रिश्चियन मन के आरएसएस और बीजेपी मन अच्छा नहीं पाए, से बात भी इकर से उजागर होलक। इकर मतलब ये होलक, कामाख्या तासा चार जनजाति छात्र संस्था के सेक्रेटरी रहे और वो सेक्रेटरी असम के आदिवासी मन के लगिन कोनो काम नहीं करलक। इके सब कोई जाने ना। 1996 में जब कोकराझार अंचल में आदिवासी मन के ऊपरे बर्बर अत्याचार होए रहे और हजारों आदिवासी मन के मार के मोराए रहे, से समय वो आदिवासी मन के ऊपरे कोनो दया माया नहीं करलक और सेकर ले आठसा के सेक्रेटरी होते हुए भी कोनो आवाज नहीं देलक आदिवासी मन के लगे, सेके हर कोई जाने। अब बीजेपी के सांसद होते हुए वो पूरा असम के आदमी मन के, आदिवासी मन के बांट के रखे चाहते और इकर से आदिवासी मन कमजोर हो गए, एसटी के। मांग जे है, आंदोलन जे है, से कमजोर पड़ जाए, इके उ करे चाहत है, काहे कि उ खुद आदिवासी ना लगे। कोई कोई आदिवासी मन सोचे ना वो आदिवासी है के नहीं, वो आदिवासी ना लगे। वो एक तो दलित है के या तो ओबीसी है के और ओबीसी मन हमार आदिवासी मन के अच्छा नहीं पाए ना। उमन कर सोच विचार हमार प्रति ठीक न के। उमन नहीं चाहे ना कि आदिवासी मन एसटी पाओ। उमन नहीं चाहे ना कि आदिवासी मन आगे बढ़े सब और से लगे उमन जानते हुए भी कि उमन खुद ओबीसी है कहे, लेकिन एसटी के मांग करत रहे ताकि उकर द्वारा आदिवासी मन के असली मुद्दा दबाए के रख सके। और जैसन गॉडविन हेमरोम कहलक जे उमन जे लिस्ट भेजत रहे, उ लिस्ट में ओबीसी मन के नाम भी देवाल जात रहे, तो उके देख के सेंट्रल गवर्नमेंट बिल के घुमाए देते रहे। तो ई चतुराली आठसा कर मन करत रहे, ओबीसी मन करत रहे, चार जाति मन करत रहे। सेकर लगिन आदिवासी मन के एसटी अब तक नहीं हो, ई एक कारण है। कामाख्या तासा और एक तीर मारत है और वो हलक असम में जे नवा आदिवासी पार्टी बाइन है, जय भारत पार्टी नाम से पार्टी के कमजोर करे चाहते। गोटा असम में इस समय जय भारत पार्टी के पॉपुलैरिटी आदिवासी मन के बीच में बढ़। असम के गांवे भूये बगाने जय भारत पार्टी के अपन पार्टी सोच के उमन जीते के ऑलरेडी मनसूबा बाइंद है। ईसन एक समय में कामाख्या तासा बीजेपी और आरएसएस के लगिन बीजेपी कैसन जीता सके, सेकर सोच से वो जय भारत पार्टी के कमजोर करे के चेष्टा कराते हैं और से लगिन आदिवासी मन के दुई भाग कराते हैं, एक तो सरना आदिवासी और दूसरा क्रिश्चियन आदिवासी। मैं कामाख्या तासा के कहे चाहो ना कि आदिवासी मन के खून, आदिवासी मन के डीएनए, चाहे वो सरना धर्म मानेला, चाहे वो क्रिश्चियन धर्म मानेला, एके है, कोई फर्क न है। और वो डीएनए बताएला वो आदिवासी है के कि ना लगे। एक झन ओबीसी तासा आदिवासी मन के सिखाए के जरूरत न के। आदिवासी मन के डीएनए भारत के पहला आदिवासी 50 से 60-70 हजार साल पहले भारत में आए रहे। सेखन ओबीसी मन नहीं रहे, आदिवासी मन रहे, मुंडा गोष्ठी मन रहे और उमन के डीएनए आज भी बरकरार है। उमन के बाटे कर कोशिश ना करबे। तीसरा पॉइंट में कामाख्या तासा आदिवासी मन के, असम के आदिवासी मन के बीच में मतविरोध और भाग भाग करल से बीजेपी के फायदा हुई। बीजेपी असम के विधानसभा चुनाव 2026 करके जीत सकी, ई सबसे बड़का उद्देश्य है कि कामाख्या तासा के, आरएसएस के, बीजेपी के। हमरे असम के आदिवासी मन 1996 से केवल नहीं, 1947 से ही आदिवासी मन आंदोलन कराते हैं एसटी पावे के लगी। सा जनजाति मन नहीं कह रहे, सा जनजाति मन तो हमार आदिवासी मन के। एसटी नी पावे के खातिर रोड़ा बन रहे मन। जबरदस्ती जान बुझ के जाते आदिवासी मन एसटी ने पाओ से लेकिन मन एसटी के डिमांड करत रहे। तो ई कामाख्या सा बीजेपी की जिताए कर एक रणनीति बना है, ताकि आदिवासी मन के बीच में दो भाग हो जाए और जय भारत पार्टी हार जाए। इकर से ना तो आदिवासी मन नवा पार्टी, आदिवासी पार्टी के जिताए सकबे और ना ही एसटी के स्टेटस पावे। ई सोच विचार है कि आरएसएस, बीजेपी और तथाकथित साय जनजाति मन के। हमरे आदिवासी मन के सजग रहे के है। हमरे अगर बैठ जाओ तो हमरे के कभी भी एसटी नहीं मिली। हमरे के अपन आदिवासी पार्टी के अगर जिताए नहीं सका तो आदिवासी मन के मान सम्मान कोनो नहीं रहे। बीजेपी, आरएसएस मन, ब्राह्मण मन हमरे के सब कुछ लूट ले और वह 2000 3000 साल से भारत के मूल निवासी मन के ऊपरे ब्राह्मण मन करते आवत है। वह काम के आदिवासी मन के ऊपरे भी करे चाहत है। सेकर लगिन सावधान रहे के आदिवासी मन के। कामाख्या तासा लिखे दूसरा दूसरा जिन बीजेपी के नेता माना है, चाहे वो कुर्मी हो, ग्वाला हो, तांती हो, उमन के बात के कभी मानक न के और उमन के विरोध में तीव्रतर आंदोलन करेगा है और हमार आदिवासी मन के लगिन सर्वांगीण उन्नति लगिन हमरे के काम करेगा। आशा करो ना राउर मन आज के ई वीडियो से कुछ बात जानकारी हासिल करे सकता। वीडियो के लाइक कर देवा, शेयर करवा और कमेंट जरूर करवा। अगले वीडियो में फिर मिलब। जोहार।